सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अलगे अलगे राज्य से प्रवासी मजूर सभे लेल चले वाला श्रमिक ट्रेन के टाइम टेबुल लेट लतीफी, रूट बदले आउ रद्द होवे से ढेरे जगह पर मजूर हरान परेशान दिखाई पड़ रहलन हे। देश में कोरोना मरीज के संख्या अब 1,51,767 तक पहुंच गया। अपन राज्य बिहार में ई संख्या 3,000 तक पहुंच गया है। कांग्रेस सरकार से मांग कैलक है कि वो गरीब सभे के खाता में कम से कम 10,000 रुपया देवे। पश्चिम बंगाल में 30 जून तक स्कूल बंद रहा। मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलन कि बिना सूचना रेलगाड़ी चलावल जा रहा है, जकरा से सभे के परेशानी हो रहा है। रेलगाड़ी चलावे में सोशल डिस्टेंसिंग के भी पालन न करल जा रहा है। कैकन राज्य में टीडी के हमला हो रहा है, एकरा लेल केमिकल के छिड़काव हो रहा है, तो किसान टिड्डी से बचे लेल थरिया, टीन और दोसर बाजा पीट रहलन है। प्याज के दाम एकदम से धड़ाम हो गए। 24 रुपये किलो बिके वाला प्याज 7 रुपये बिक रहा है। अमृतसर के गोल्डन टेम्पल में जाए से पहले अब स्क्रीनिंग जरूरी हो। बलिया में एक साथ कैकन चमगादड़ के मरे से नया महामारी के आशंका व्यक्त करल जा रहा है। दिल्ली में 18 बच्छर के रिकॉर्ड गर्मी तोड़ देलक। दिल्ली के तापमान 47 डिग्री 47.6 डिग्री तक पहुंच गया। असम, मेघालय के बाद त्रिपुरा में भारी बारिश से जनजीवन अस्त व्यस्त हो गए। महाराष्ट्र में 1 और 2 जून के हो सका है प्री मानसून के बारिश। दुनिया में कोरोना मरीज के संख्या 57,27,000 तक पहुंच गया है। अब ले कोरोना से 3,53,000 आदमी के मौत भी हो चुकल है। नक्शा विवाद से अब पीछे हट गया है नेपाल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप लॉकडाउन हटावे के मूड में हथन। 14 देश के 292 जमाती पर भारत सरकार चार्जशीट जारी कैलक है। वाघा बॉर्डर से 179 पाकिस्तानी नागरिक सभे के पाकिस्तान भेजल गेल है। औरंगाबाद के सांसद सुशील कुमार सिंह जिला प्रशासन के अपना तरफ से मुहैया करवौलन है 500 पीपीई किट्स। गया हवाई अड्डा से भी शुरू करल जाए घरेलू उड़ान। आओ कुछ खेल के समाचार। आईसीसी साफ कैलक है कि ई बच्छर होवे वाला टी20 वर्ल्ड कप रद्द करे के अभी निर्णय न लेवल गेल है। चीन के वुहान में फुटबॉल खिलाड़ी सभे मैदान पर प्रैक्टिस करित दिखाई पड़ला, बाकी खिलाड़ी सभे के मुंह पर न मास्क हल, न हाथ में दस्ताना। उ सब सामान्य तरह से फुटबॉल खेल रहा है। और जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम एकदम से पलटा लेलक है। कहूँ तो आग नियन गर्मी बरस रहा है, कहूँ बदरी छायल है, कहूँ हवा चल रहा है। ई तरह से मौसम अजब अजब रूप ले रहा है। और चली चली अपने सभी से हाथ जोड़ के निहोरा है कि अपने सब सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, जितना होवे घर में रहते, बाहर निकलते मुंह पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। काहे कि कोरोना के जब ले दवाई या टीका न निकला है, बचावे कर दवाई है। और चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।